मोर सरस्वती मैया, ए मोर सरस्वती मैया, ए मोर सरस्वती मैया। ओ हो हो हो, आ आ, ओ हो हो हो, आ आ। सरस्वती मैया, सुर के देवैया, पैया परौं तोर संझा बिहनिया। सरस्वती मैया, सुर के देवैया, पैया परौं तोर संझा बिहनिया। ए मोर सरस्वती मैया, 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 ए मोर सरस्वती मैया। बोल लखन सिया रामचंद्र की जय। वर्णानां अर्थसंघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। तुलसीदास जी के पद कमल बारही बार मनाय। अउ गुन गावौं सिया राम के, हनुमत हो सहाय। हृदय विराजत राम सिया और दास हनुमान। ऐसे श्री गुरुदेव को बारंबार प्रणाम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के रसिक धर्मानुरागी श्रोता सज्जन, उपस्थित शक्ति स्वरूपा करुणामयी देवी वात्सल्यमयी माता, साथ ही मानस के मर्मज्ञ निर्णायक गण, हमर संचालक के रूप में आदरणीय श्री सिन्हा भाई, अउ साथ ही जिला बेमेतरा मानस संघ के जतका पदाधिकारी पहुंचे हे, लइका, जवान अउ सियान, सबो के श्री चरण में हमर माँ शारदा मानस मंडली पेंड़ीतरई जिला बेमेतरा के समस्त सदस्य के तरफ से एक बार माथा टेक के सादर प्रणाम, नमन निवेदित करत ये पीपर भट्ठा के भुइयां ला पहली बार सौभाग्य मिले हे। कनेक्शन कई बार जुड़े कि गुरुजी आना है, गुरुजी आना है, एक साल पहले भी बोले जाए, लेकिन संयोग नहीं बनत रहिसे। लेकिन भगवत के कृपा कि कौन रूप में कैसे, कहाँ कैसे मुलाकात होही। मैं नमन करत हूँ सबके श्री चरण में। आए हुए मेहमान, लइका अउ जवान, पुनः एक बार प्रणाम। अउ हमर जतका एती तेती के पहुँचे हुए मेहमान, हमर ललित भाई भी, अउ आपके बहुत जन नेवता देव सब पहुँचे मानस यज्ञ में, एखर बर भी विशेष रूप से साधुवाद अउ नमन। अउ सबसे बड़े आज नवा साल, हमर अंग्रेजी महीना के जन चलथे जनवरी, अउ लइका मन हिंदी मीडियम से ज्यादा अंग्रेजी मीडियम में ही अब ज्यादा पढ़े ल धर ले हे। तो हमर चैत महीना ला तो हमन भुलई जथन कि कब एकम पड़ही, माने कब नवा बच्छर आही। हमर हिंदी महीना के तेन याद नहीं रहे, लेकिन अंग्रेजी महीना पक्का याद रहिथे। 2023 12 बजे लग जाही, एक दूसर ला बिल्कुल फोन करे के शुरू कर देथे बधाई देके। तो हमरो सौभाग्य है कि कम से कम 2023 1 जनवरी के आज राम कथा बढ़िया पढ़त हन, त एक बार आप सब कोई ला गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना व्यक्त करत नवा साल के एक बार जोरदार ताली चाहूं, एक दूसर ला बधाई दिन। एकर सेती अब आगे 2023 के नवा वर्ष, सब कोई ह बढ़िया राम कथा सुन के हर्ष, अउ आप सबके होवत रहे बढ़िया हर क्षेत्र में उत्कर्ष। अउ मैं ये कहंव, अब कभू खाली झन होवय आप मन के राम कथा के जेब में पर्स, आप मन सदा सदा आनंद लेवत रहव। बढ़िया नव वर्ष के शुभकामना देवत, आव चलथन गोस्वामी तुलसीदास जी महाराज के रचे रामचरित मानस के वो पावन प्रसंग की ओर, जे गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन। बोले, कथा प्रसंग का? बोले, सूर्य नारायण भगवान भी रथ ल रोक के ठाढ़ होगे, जब राम के जन्म अउ राम के उत्सव शुरू होथे। अउ तुलसीदास जी एक शब्द लिखिस, एक महीना के दिन होगे गा। दोहा नंबर 195। अउ तुलसीदास जी महाराज के लेखनी स्पष्ट करथे, मास दिवस कर दिवस भा, मरम न जानइ कोई, अउ रथ समेत रवि थाकेहु, निशा कवन विधि होई। लखन सिया रामचंद्र की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज के लेखनी शाब्दिक अर्थ आपके बीच ले लेन। मास दिवस कर दिवस भा, दिवस भा। बढ़िया तुलसीदास जी दिवस दिवस के बीच में कर लगाथे। क्या शब्द लिखथे? मास दिवस कर दिवस भा, भा, भू भा, होना, होगे। का होगे कहिथे? त तुलसीदास जी लिखे मास दिवस, महीना भर के दिन होगे। त आप मन ला मैं पूछंव, कतेक दिन के दिन होथे? मास दिवस कर दिवस भा, मास दिवस कर दिवस, एक महीना के एक दिन। बड़ा ताज्जुब लगथे। हर दिन होथे तब तो रात अउ दिन के बिल्कुल कारोबार चलत हे, लेकिन तुलसीदास जी महाराज कहिन, एकर सेती महीना भर के बिल्कुल दिन होगे, पता नहीं चलिस लोगन ला, मरम न जाने कोई, ये मरम ला कोनो नहीं जाने। आव, हम सब बइठे हन मरम ला जाने बर। ये मरम में भरम नहीं होना चाहिए। एक चीज अउ बढ़िया के तुलसीदास जी महाराज, रथ समेत रवि थाकेहु, कारण का हे? एक महीना के दिन होगे तेन मा, त तुलसीदास जी महाराज लिखिन, एमा रथ समेत रवि थाकेहु, माने सूर्य नारायण भगवान हे तेन, रवि हे तेन का करिस, तो किस अपन रथ सहित थाकेहु, माने थक गे, रुक गे। त तुलसीदास जी कोनो पूछिन, राम के जन्म होगे, अउ भगवान राम कोन से वंश में जन्म ले हे? सूर्य वंश में। अउ सूर्य वंश में जब भगवान जन्म ले हे, तो सूर्य नारायण जब उदय होइस, अउ जब उहाँ उत्सव शुरू होथे, त सूर्य नारायण किस, मैं कहाँ जाऊँ दादा, महू ला तो रुके ल लागही। मोर वंश में स्वयं आहे, अउ एकरे नाम से हमर वंश विशेष रूप से फलही फूलही, नाम होही हमर। त तुलसीदास जी लिखिन, फेर प्रश्नवाचक चिन्ह लिखिस, रथ समेत रवि थाकेहु, रथ सहित सूर्य रहिगे। त तुलसीदास जी लिखिन, निशा कवन विधि होई, त रात ह कोन प्रकार से होवय। माने एकर मतलब हे कि सूर्य नारायण रही तब बिल्कुल रात होने वाला नहीं है। त एक ठन आप ला पूछंव, इहाँ दिन रात होवत हे नहीं का? लेकिन लोगन मन का कहिथे, मत पूछ गा, हमर गांव अतका मंडली आवत हे, अरे दिन रात एक हो गे। अच्छा, माने दिन अउ रात एके हो गे, त दिन हो गे कि रात हो गे? दिन रात एक हो गे, बोलचाल में बोली, त दिन हो गे कि रात हो गे? त रामायण होथे त आदमी ल अइसे लगथे कि रात तक ह दिने हो गे, रात नहीं है वहाँ। अब मैं सबसे बड़े बात कहूँ, ये दिन का हे अउ रात का हे, थोड़कन एक कनिक कहि दंव। दिन माने सूर्य के उदय होना हे तेन दिन हे, अउ सूर्य के डूब जाना तेन ह रात हे। अइसने आय नहीं? लेकिन लोगन मन बड़ा बढ़िया के, थोड़ा सोचहू, ये सूर्य ह उदय होय हे अभी हमर कहाँ, पूरा भारत में, लेकिन कई अइसन देश हे, अभी जाबे अमेरिका में, जाबे तो उहाँ रात हे। त एकर मतलब हे कि केवल सूर्य छुपथे भर, केवल सूर्य छुपथे भर, जेन ला हमन डूबथे भर कहिथन। वो डूबय नहीं, छुपथे। लइका मन साइंस में जब पढ़थे नहीं कि सूर्य ग्रहण कैसे होगे, अइसे कहिके, तब बताही ये मेर, ये पृथ्वी ह घूमत घूमत बीच में आगे, अइसे, अउ ओखर सेती इहाँ नहीं पड़ पावत हे। त कहिन अलग अलग तरह से बोलथे, सूर्य के प्रकाश पृथ्वी तक नहीं आवत हे, बीच में का चीज आगे? चंदा आगे का, कि का आगे? त तुलसीदास जी महाराज पूरा समन्वय करथे। अउ दिन माने का, एक नए चीज दमे, दिन माने सुख अउ रात माने दुख। का करबे गा, दुख के मारे रात पहाते नहीं हे, त एखर मतलब रात ह दुख हे। अउ फेर यदि चलबे, अभी बढ़िया गुरुवार प्रसंग, हमर आदरणीय एकर पहले दरगहन वाले भाई ल मिले रिहिसे, सुनत रहेन आनंद पूर्वक, त ओमा एक झन बढ़िया कहय, बोले गुरु का करथे? गु माने अंधकार, रु माने प्रकाश। बोले अंधकार को जो दूर कर दे वो कौन है? गुरु। लेकिन एक झन बात कहिस बढ़िया, अज्ञान के अंधकार को दूर करके ज्ञान का प्रकाश जो ला दे वो गुरु है। मतलब का, कहे के तात्पर्य है कि अज्ञान है, वही अंधकार, वही रात है। और जब आपके जीवन में ज्ञान आ जाएगा तो कभी अंधेरा होने वाला नहीं है। अउ राम कोन हे? अध्यात्म हम सीधा ले लेते हैं, तेकर बाद बाकी बात ल करबो। राम कोन हे? गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन, सानु सिय समेत प्रभु राजत परन कुटीर, भक्ति ज्ञान वैराग्य जनु सोहत धरे शरीर। तुलसीदास जी लिखिन, श्री राम जी ज्ञान है, ज्ञान है। और ज्ञान का प्रकाश जब होगा तो अज्ञान का अंधकार होने वाला नहीं है। और जब सूर्य नारायण रुक गे, काबर रुक गे? आप मन काबर रुके हव? राम कथा होत तेकर सेती रुके हव, नहीं चलत रहिते। त हमन दिन में रुके हन, अउ वो तो रात दिन रुक गे। रथ समेत रवि ताके निशा कवन विधि होई। तो पहली शब्द लिखिन, मास दिवस कर दिवस भा। तुलसीदास जी महाराज के लेखनी, महीना भर के दिन, एक महीना। लेकिन एक चीज बता, मैं बहुत सुनता हूँ हमर गांव मन में, अउ कोनो जगह जाथन तेन जगह, ये छैमासी रात होथे कहिथे गा, सुने हो? माने होय रहिसे हमन जानन नहीं बाबा, बिल्कुल सही हो, सुने नहीं बात ला, आपो सुने हो, अउ आपके पीछे लइका मन सुने हन, लेकिन कहे छैमासी रात होय रहिसे, 6 महीना के रात, तेन म घर बने हे। त मैं एक दिन सोचंव, रात के कैसे घर ला बनाइस होही, ओकर बर दिन तो चाही दादा। छैमासी रात। अउ एमा तुलसीदास जी लिखिन, एक महीना के दिन राम जन्म लेत। जब छैमासी रात हो सकथे, त एक महीना के दिन काबर नहीं हो सकय? व्यवहारिक बात कहना चाहत हूं। अउ दूसरा में एक ठन अउ बात कहत हूं, एक महीना के जब दिन होइस होही, त सूर्य ह ये जेन एती से पूर्व से उदय होथे अउ ओकर बाद जाके पश्चिम में डूबत हे, त ये काम होत रहिस होही कि नहीं होत रहिस होही? अउ यदि अइसन हो गिस होही, त हमर साइंस अउ खगोल हे तेन ह, भूगोल हे तेन गड़बड़ा जही, बड़ अलकरहा हो जही। लेकिन लोगन मन कहिथे, एक बात कहिथे मालूम, पता नहीं गुरुजी, मोर घर शादी ब्याह होइस नहीं, रात कैसे पहागे पताच नहीं चला। माने एकर मतलब हे रात होत रहिस हे, लेकिन तोल पता नहीं चलत रहिस। जब एक दिन म तोर एक दिन शादी होथे, एक झन कहत, "गुरुजी, मोर यहाँ छट्ठी मनाए लइका के पहिलावत आए रहिस ना, अतेक सब रामायण करवाए, कई ठन मंडली ल बुलवाए, अउ बिक्कट बड़े एकर बाद कार्यक्रम होइस, कैसे रात पहिस पते नहीं चलिस।" माने एकर मतलब हे तोल दिने दिन लागत रहिस, रात के पते नहीं चलिस। जब तोर घर एक झन लइका आगे, त एक रात ह पता नहीं चलिस, त भगवान राम आगे, तब एक महीना पता नहीं चलिस, त काय फरक परिस? तुलसीदास जी एकरे से बड़ा लाजवाब बात कहिथे। माने अब प्रश्न एक ठन कहूं, दिन अउ रात यदि नहीं होतिस, त आदमी मन सुततिस कइसे, रात होगे कहिके? बड़ा